तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हे हमर गांव म कुसियार के तिहार, जेन ला आप मन देवउठनी तुलसी विवाह के नाम से जानथव। तो आज हमर घर में बनत हे गुझा, जो कि मोर दादी माँ अभी ओला सांचा में ढालत हे। एला हमन बनाथन प्रसाद के रूप में। तो एला कैसे बनाथन, ओकर प्रोसेस आप मन देखो। तो अब बारी आथे एला पकाए के, तो आप मन कैसे पकाथे ओला देखो आप मन भाप के द्वारा। तो संगवारी हो, ये हमर घर के रंगोली, रंगोली के साथ में ये कना हमर घर के पूजा स्थल है, जो कि हमर घर के बड़े बुजुर्ग मन ये कना पूजा अर्चना करही, जो कि अभी कुछ टाइम बाद करने वाला है। और ये कती हमर घर के मोर भाई भूपेन पत्तल ला धोवत हे केला के, और मोर मम्मी अभी खाना परोसत हे, आप मन देख सकत हो। ओकर बाद में ये कती ले मोर मामा बैल गरवा गाय ला पकड़ के आवत हे। ओकर बाद एला शुभ माना जाथे, एला गौ माता जो कि मानथन, तो एला सबसे पहले खिलाया जाथे हमर घर के खाना ला। ओकर बाद मोर पापा पूजा करे ला स्टार्ट कर देथे। ओकर बाद पूजा करे के साथ साथ हमर घर के मोर माता रानी माँ मन भी पूजा करे ला स्टार्ट कर देथे। ओकर साथ में पूजा करे के बाद में संगवारी हो अभी खात हे, ओकर बाद आथे हमर खाए के बारी। एला खाथन हम भी, एकर जूठा ला समझो। तो एला खाए के प्रथा बहुत पहले ले चलत आत हे, जो कि एला शुभ माना जाथे। ओकर बाद संगवारी हो अभी आथे कुसियार काटे के, तो अभी पूजा करत हे हमर घर के बड़े बुजुर्ग मन। ओकर बाद मोर चाचा अभी कुसियार के कटाई करत हे और मोर दादी। तभी काटे के बाद एला चढ़ाए जाथे। ओकर बाद मोर मौज के पारी आ जाथे। ओकर बाद में अनार दाना बचे रहिस दिवाली के टाइम, तो ओला जलाए बर जाथों और बहुत अच्छा लगथे मोला। दिवाली ले ज़्यादा मजा ई में लगथे। तो ओकर बाद में संगवारी हो, ये हमर घर, जो कि मैं डेकोरेशन करे हूँ और आप मन ला दिवाली में नहीं देखा, ओकर ला क्षमा चाहत हूँ। तो अभी आप मन देख सकत हो कैसे दिखत हे तेला। और एकर बाद मोर भाई के मौज करे के बारी आथे, जब अपना फटाका बचे रहिस सब ला लेके, तभी वो फटाका भर ला धर के जात हे और कुछ टाइम बाद बम ब्लास्ट करने वाला है। तो आप मन देखो, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9।